फ़क़ाल अल्लाहु तआला फ़िल क़ुरानिल करीम लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबायिऊनक तहत शजरा फ़अलिम मा फ़ी क़ुलूबिहिम फ़अंज़ल सकीनत अलैहिम वअसाबहुम फ़तहन क़रीबा रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। मुखां अॻ में असांजी जमात जा बहितरीन आलिम फ़ज़ीलत शेख प्रोफेसर अब्दुल क़य्यूम जलालानी हफ़िज़हुल्लाह ऐं असांजी जमात जो अमीर अल्लामा फ़ज़ीलत शेख अब्दुल्ला नासिर रहमानी ख़िताब करे चुका आहिनि। मूंखां पोइ असांजी जमात जो नौजवान साथी फ़ज़ीलत शेख हाफ़िज़ शबीर अहमद जमाली हफ़िज़हुल्लाह तक़रीर करण फरमाईंदा। यकीनन काफ़ी टाइम थी चुको आहे ऐं सर्दी बि आहे। आऊं तव्हांजो ज़्यादा टाइम कोन वठंदुसि, चाहींदुसि त महदूद वक़्त में पंहिंजे मौज़ू जे हवाले सां कुझु ॻाल्हियूं तव्हांजे आॾो रखियूं वञनि। जीअं तव्हां ऐलान में ॿुधी चुका, मुंहिंजो मौज़ू आहे अज़मत सहाबा ऐं इताअत रसूल जे हवाले सां सहाबा किराम रज़ी अल्लाह अन्हुम जो तरीक़ेकार। सहाबा जी अज़मत छा आहे ऐं सादनि लफ़्ज़नि में ॿुधायां। अॼु पाण वटि क़ुरान मजीद मौजूदु आहे, अहादीस मुबारका मौजूदु आहिनि। गौर करियो त क़ुरान मजीद ऐं अहादीस मुबारका असां ताईं कंहिं पहुचाया। जेकॾहिं सहाबा किराम खे विचां कढी छॾिजे त छा क़ुरान मजीद असां ताईं पहुचे हा? अल्लाह जे नबी जा फ़रामीन असां ताईं पहुचनि हा? ये सहाबा ई आहिनि जिन क़ुरान हदीस असां ताईं पहुचायो आहे। ॿियनि लफ़्ज़नि में दीन इस्लाम असां ताईं पहुचायो अथनि। ऐं जेकॾहिं को माण्हू बदनसीब इहो चवे त बाबा इहे मुनाफ़िक़ हुआ, पैगंबर जी वफ़ात खां पोइ मुर्तद थी विया, सिवाय टिनि या चइनि जे, त गौर करियो उन्हनि माण्हुनि सिर्फ़ सहाबा ते हमिलो नाहे कयो, बल्कि आइन दीन इस्लाम जे बुनियाद ते हमिलो कयो अथनि। दीन इस्लाम जो बुनियाद ई ख़त्म थी वेंदो जेकॾहिं तव्हां सहाबा खे दरमियान मां हटाए छॾियो। क़ुरान करीम खोलियो, अल्लाह केतिरे क़दर उन्हनि जी तारीफ़ कई आहे। क़ुरान भरियो पियो आहे। अल्लाह ताला सूरह अनाम जे अंदरि फरमाए थो, व इज़ा जाअकल लज़ीन युमिनून बिआयातिना फकुल सलामुन अलैकुम। अल्लाहु अकबर। क़ुरान जी हर आयत ते गौर कंदा वञो, पाण गौर कंदासूं वॾा वॾा नुक़्ता मालूम थींदा। ही आयत असां केतिरा दफ़ा पढ़ी हूंदी, पर इन ही आयत जे अंदर बि सहाबा जो शान मौजूद आहे। अल्लाह ताला फरमाए थो, पैगंबर जॾहिं तो वटि उहे माण्हू अचनि जेके असांजी आयतनि ते ईमान रखनि था, फकुल सलामुन अलैकुम, तूं चओ तव्हां ते सलामती हुजे। गौर करियो, इहे कहिड़ा माण्हू आहे जेके अल्लाह जे नबी वटि आया, कहिड़ा माण्हू आहे जेके प्यारे पैगंबर जे साम्हूं पेश थिया।
ये सहाबा किराम हुआ जिन जे बारे में अल्लाह पंहिंजे पैगंबर के हुक्म ॾिनो त नबी तू उन्हनि खे दुआ ॾे तव्हां ते अल्लाह जे तरफ़ां सलामती हुजे। खोलियो कुरान मजीद, उहा आयत जेका असां केतिरा दफ़ा ॿुधी हूंदी त मुसलमान मुत्तहद थीन, इत्तेहाद पैदा कनि, तफरको न कनि। इन आयत के अंदर बस सहाबा किराम जो शान मौजूद है। अल्लाह ताला फरमाए तो वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफर्रकू। ऐ मुसलमानों, तवां अल्लाह की रस्सी के मजबूत झलियो, वला तफर्रकू, फिरका फिरका न थियो। वज़कुरू नेमतल्लाहि अलैकुम इज़ कुंतुम आदान फ़अल्लफ़ बैन क़ुलूबिकुम। अल्लाह ताला फरमाए तो याद करियो तव्हां हिक ॿिए जा दुश्मन हुया, अल्लाह तव्हां ते मेहरबानी कहिड़ी कई, रब्बुल आलमीन तव्हां जूं दिलियूं ॻंढे छॾियूं। फ़अस्बहतुम बिनेमती इख़वाना, पोइ तव्हां पाण में भाइर बणिजी विया। व कुंतुम अला शफ़ा हुफ़रतिन मिनन नार फ़अनक़ज़कुम मिनहा। इन जुमले ते गौर करियो कुरान मजीद जे। अल्लाह ताला फरमाए तो तव्हां खिताब करे, रब्बुल आलमीन फरमायो खिताब के क्या सहाबा के, तव्हां जहन्नम जी खॾ जे किनारे बीठल हुआ, रब तव्हां के बचाए वरतो। अल्लाह अकबर, इहो सहाबा जो शान आहे। तव्हां बाहि जी खॾ उन जे किनारे ते बीठल हुया, रब तव्हां खे उन बाहि खां बचाए वरतो। ही रब्बुल आलमीन जी गवाही आहे। ऐं जेकॾहिं को बदनसीब चवे त न सहाबा अस्तगफिरुल्लाह मुर्तद थी विया, मुनाफिक थी विया, उहो माण्हू ऐन क़ुरान करीम जो मुनकिर। तव्हां ॾिसो क़ुरान मजीद जी आख़िरी जेका सूरत नाज़िल थी आहे सूरह तौबा आहे, 9 हिजरी में नाज़िल थी, पाण सगोरा 11 हिजरी में वफ़ात कनि था। तकरीबन समझो अल्लाह जे नबी जी वफ़ात खां 1.5 या पौणा 2 साल अॻु में इहा सूरत नाज़िल थी। ऐं इन ई सूरत खां पोइ का मुकम्मल सूरत वरी ॿी नाज़िल कोन थी आहे। आयतूं नाज़िल थियूं आहिनि, लेकिन मुकम्मल सूरत इन सूरत खां पोइ का नाज़िल कोन थी आहे। हाणे रब्बुल आलमीन इन ई सूरत जी 100 नंबर आयत में छा फरमाए? फरमाई वसाबिकुल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीना तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु। अल्लाह अकबर, अल्लाह केॾी वॾी गवाही ॾिनी त उहे मुहाजिर जिन इस्लाम क़बूल करण में अगराई कई, उहे अंसार जिन इस्लाम क़बूल करण में सबक़त कई, अल्लाह ताला फरमाए थो ऐं उहे जिन इन्हनि जी पैरवी कई एहसान सां, अल्लाह उन्हनि खां राज़ी थी चुको, उहे अल्लाह खां राज़ी थी चुका। 9 हिजरी माण्हू चवनि था त सहाबा अल्लाह जे नबी जी वफ़ात खां पोइ मुर्तद थी विया। आउं तव्हां खां पुछणु चाहियां थो, मुंहिंजो इल्म तव्हांजो इल्म महदूद आहे, असांखे का ख़बर कोन्हे सुभाणे छा थींदो, कंहिंखे बि ख़बर न आहे सिवाय अल्लाह ताला जे। पर रब्बुल आलमीन के पूरो इल्म आहे त मुस्तक़बिल में छा थींदो, हाल में छा थिए पियो, माज़ी में छा थी चुको, मुस्तक़बिल में छा थींदो, अल्लाह के पूरी ॼाण आहे। हाणे भई गौर करियो इन आयत की रोशनी में, जेके माण्हू चवनि था त सहाबा पैगंबर जी वफ़ात खां पोइ मुर्तद थी विया, नऊज़ बिल्लाह, जेके माण्हू हिन सूरत जे नाज़िल थियण खां सिर्फ 1.5 साल पोइ मुर्तद थियण वारा हुजनि, उन्हनि जे लाइ अल्लाह रज़ामंदी जो ऐलान कंदो? बकौल इन्हनि जे मुर्तद थी विया पैगंबर जी वफ़ात खां पोइ। जेके माण्हू 1.5 या पौणा 2 साल बाद में मुर्तद थियण वारा हुजनि, उन्हनि जे लाइ अल्लाह रज़ामंदी जो ऐलान कंदो। ऐं जेकॾहिं को माण्हू चवे त नऊज़ बिल्लाह अल्लाह खे ख़बर कोन्हे मुस्तक़बिल, इहो काफ़िर आहे। उहो काफ़िर आहे जेको चवे थो अल्लाह खे मुस्तक़बिल जी ख़बर कोन्हे। अल्लाह अल अलीम आहे, हर शइ जी ॼाण अथसि, अल्लाह खे हर शइ जो इल्म आहे। रब्बुल आलमीन सहाबा जे बारे में छा फरमायो?
एक मकाम ते फरमायाई फइन आमनू बिमिस्ले मा आमनतुम बिही फकद तहतदो। अल्लाह ताला सहाबा के खिताब कयो जिए तवा ईमान आंदो है बिया मानू बि इन तरीके से ईमान आणींदा त पोइ हिदायत वारा थींदा। जिए तवा ईमान आंदो है हिते अल्लाह ताला सहाबा जे ईमान के मयारी ईमान करार ॾिनो ऐं खोलियो कुरान मजीद। अल्लाह ताला छा सहाबा किराम जी वाखाण कई एक जगह ते त अल्लाह जेका आयत शुरू में पढ़ियमि जॾहिं पाण सुगुरा वञनि पिया 6 हिजरी ते उमरो करण जे लाइ मक्के जे काफ़िरनि अल्लाह जे नबी के मक्के खां थोड़ो परे हुदैबिया जे मुकाम ते पैगंबर के सहाबा के रोके छॾियो। 1400 सहाबा गॾे तव्हां खे उमरो करण न ॾींदासीं। सैयदना उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ी अल्लाह अन्हु के पाण पंहिंजो सफ़ीर बनाए मोकिलीनि था त मक्के वारनि सां वञी ॻाल्हि ॿोल कर। सैयदना उस्मान वञे थो पोयां अफ़वाह फैलिजी वई त सैयदना उस्मान के कुफ़ार मक्का शहीद करे छॾियो आहे। अल्लाह अकबर दलील आहे। जेके माण्हू चवनि था अल्लाह जो नबी आलिमुल ग़ैब आहे पुछो उन्हनि खां अल्लाह जे नबी सैयदना उस्मान जो क़िसास वठण जे लाइ सहाबा खां बैत वरिती वणे छा। जेकॾहिं आलिमुल ग़ैब हुजनि हा ग़ैब ॼाणंदड़ हुजनि हा चवनि हा त उस्मान ज़िंदा वेठो आहे। उस्मान ज़िंदा वेठो आहे। मालूम थियो ग़ैब जो इल्म सिर्फ अल्लाह खे आहे। अल्लाह आलिमुल ग़ैब आहे। याद रखी छॾियो मुंहिंजो नुक़्तो अल्लाह पैगंबरनि ते ग़ैब ज़ाहिर करे थो ग़ैब जो इत्तला ॾे थो ग़ैब जूं ख़बरूं ॾे थो लेकिन पूरे क़ुरान में तव्हांखे किथे लफ़्ज़ कोन मिलंदा त पैगंबर ग़ैब ॼाणे थो। ग़ैब जूं ख़बरूं अल्लाह ताला ॾे थो ज़ाहिर करे थो इत्तला ॾे थो ऐं पाण सभु सम्झूं था ख़बर उनखे ॾिबी आहे जेके अॻु में ख़बर न हुजे। इत्तला उनखे ॾिबो आहे जेके पहिरियां ई इत्तला न हुजे। ज़ाहिर ॻाल्हि उन ते कबी आहे जंहिंखां लिकल हुजे त अल्लाह जो नबी ग़ैब ॼाणे कोन थो। पाण सहाबा खे गॾु कनि था वण हेठां ऐं सहाबा खां बैत वठनि था। हिकु हदीस जे अंदरि आहे मौत ते बैत ॿी हदीस जे अंदरि आहे त भॼंदासूं कोन। ॻाल्हि साॻी आहे जॾहिं न भॼंदा त सही सिधी ॻाल्हि आहे मौत ते बैत थी। अल्लाह खे इहा बैत केतिरी पसंदि अची वई। रब्बुल आलमीन क़ुरान जे अंदरि इन बैत जो ज़िक्र फरमायो लक़द रज़ी अल्लाहु अनिल मोमिनीन इज़ युबाइऊनका तहत शजरा। तहक़ीक़ अल्लाह ताला उन्हनि मोमिननि खां राज़ी थी चुको पैगंबर जेके वण जे हेठां तुंहिंजे हथ ते बैत करे रहिया हुआ। हाणे पुछो इन्हनि खां इन बैत में केरु केरु शामिल आहे। सैयदना अबू बकर सिद्दीक़ सैयदना उमर बिन ख़त्ताब सैयदना अली बिन अबी तालिब सैयदना मुग़ीरा बिन शोबा ऐं अल्लाह जे नबी पंहिंजो हथ रखी फरमायो ही उस्मान जो हथ आहे। अल्लाह अकबर। हाणे हिते रब्बुल आलमीन ऐलान करे छॾियो अल्लाह इन्हनि माण्हुनि खां राज़ी थी चुको आहे। ऐं हिकिड़ो नुक़्तो ज़हन में विहारे छॾियो इंतहाई क़ीमती नुक़्तो आहे। रब जेकॾहिं कंहिंजे बारे में ऐलान करे त आउं राज़ी थी चुको आहियां उन खां पोइ रब उन ते कॾहिं नाराज़ न आहे थियो। जंहिंजे बारे में ऐलान करे छॾे हिते अल्लाह ऐलान कयो आहे केतिरा दफ़ा क़ुरान में त रब सहाबा खां राज़ी थी चुको आहे। जॾहिं अल्लाह ऐलान करे चुको माना अल्लाह हर कॾहिं इन्हनि सहाबा ते नाराज़ न थींदो। अल्लाह को ॾिसो अल्लाह जे नबी केतिरो शान बयान कयो। पाण फरमाईंदा ला त सुबुह सहाबी बुखारी जी रिवायत आहे मुंहिंजे सहाबा खे कारगंद न कजो घटि वधि न ॻाल्हाइजो। अल्लाह जे नबी खे बज़रिए वही ख़बर हुई अहिड़ा माण्हू ईंदा बदबख़्त जेके सहाबा किराम खे घटि वधि ॻाल्हाईंदा कारगंद कंदा। पाण फरमाईंदा घटि वधि न ॻाल्हाइजो लौ अन्न अहदकुम अनफक मिस्ल उहदिन ज़हबन मा बलग मुद्दा अहदिहिम वला नसीफहु। पाण फरमाईंदा अवां मां को माण्हू जेको सहाबी न आहे अल्लाह जे रस्ते में जबल उहद जेतिरो सोन ख़र्च करे छॾे। जबल उहद तक़रीबन 6 किलोमीटर डिघो आहे। दुनिया जी कहिड़ी साइमिया जो वज़न करे कहिड़ो तराज़ू आहे जेको वज़न करे 6 किलोमीटर डिघो छा उनजो वज़न थींदो। ऐं जेकॾहिं इहो सॼो जबल सोन बणिजी वञे घणी क़ीमत थींदी घणी मालित थींदी। अॼु हिकिड़ो तोलो घणे सोन जो वही गौर करियो। अल्लाह जो नबी चवे थो अवां जेकॾहिं जेके सहाबी न आहियो अल्लाह जे रस्ते में
जबल उहद जेतिरो सोन ख़र्च करियो ऐं मुंहिंजो सहाबी हिकु मुध या उन जो बि अधु अल्लाह जे रस्ते में ख़र्च करे तव्हां उनजे सवाब खे नथा पहुची सघो। 272 ग्राम जेकॾहिं अल्लाह जे रस्ते में अन्न बि ख़र्च करे तव्हीं सहाबा जे सवाब खे हरगिज़ नथा पहुची सघो। इहा सहाबा जो मुक़ाम। को माण्हू जेको गैर सहाबी आहे यादि रखो सहाबा जो मुक़ाबलो करे ई नथो सघे। जेके दोस्त अहले इल्म तिन खे ख़बर हूंदी त हदीसनि जा किताब मुहदसिन गॾु कया आहिनि। मुहदसिन जिन गॾु कया आहिनि हदीसनि जा किताब मुहदसिन, हर मुहदिस पाण खां वठी अल्लाह जे नबी ताईं सनद पेश कंदो आहे त मूंखे हदीस मुंहिंजो उस्ताद ॿुधाई फलाणे, उनखे उनजे उस्ताद ॿुधाई, उनखे उनजे उस्ताद ॿुधाई। तव्हांजो सहाबी ऐं सहाबी वरी अल्लाह जे नबी जो अमल ॿुधाईंदो या कौल ॿुधाईंदो। इनखे चइबो आहे सनद चेन कड़ियूं। हाणे इन सनद जे अंदरि हर रावी ते जरह थी सघे थी, हर रावी ते, पर जॾहिं सहाबी जो नालो आयो त पोइ जरह जा दरवाज़ा बंदि थी वेंदा। हत्ता कि तव्हां ॾिसो मुहदसिन उसूल क़ाइमु कयो आहे सहाबी जो नालो मालूम न आहे। ताबई चवे थो अन रजुलिन मिन असहाबिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूं हदीस ॿुधी अल्लाह जे नबी जे के सहाबी खां नालो नथो वठे, नालो नथो वठे। जेकॾहिं के ॿिए रावी जो नालो हदीस जे सनद में न अचे मजहूल थी वेंदो, रिवायत रद्द थी वेंदी, रिवायत ज़ईफ़ थी वेंदी। पर जेकॾहिं सहाबी जो नालो मालूम न आहे ताबई चवे थो मूं कंहिं सहाबी खां हदीस ॿुधी आहे, सॼी उम्मत मुतफ़िक़ आहे सवाइ गुमराह फ़िरक़नि जे, उहा हदीस सही आहे छो त सभ जा सभ सहाबा आदिल आहिनि। ला तज़ुर्रु जहालतो, उनजो मजहूल हुजणु नुक़सानकार न आहे। चाहे नालो मालूम न हुजे तॾहिं बि सहाबी आदिल आहे, उनजी रिवायत खे क़बूल कयो वेंदो। ऐं अल्लाह जे प्यारे पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो, अकरमु असहाबी, मुंहिंजे सहाबा जी इज़त कयो। हिकु हदीस के अंदर फरमाइनि था इज़ा ज़ुकिरा सहाबी फअमसिकू, जॾहिं मुंहिंजे सहाबा जो ज़िक्र थिए रुकजी वञो, ज़बाननि खे ताला लॻाए छॾियो, एहतियात करियो, मुंहिंजे सहाबा जे बारे में घटि वधि न ॻाल्हायो। अल्लाह जे नबी हेतिरियूं वसियतूं कयूं, नसीहतूं कयूं ऐं उनखां पोइ मूंखे ॿुधायो केतिरा अहिड़ा नाम निहाद मुसलमान आहिनि जेके अज़ीम इंसाननि जे बारे में घटि वधि ॻाल्हाइनि था। इन्हनि अज़ीम इंसाननि जे बारे में जेकॾहिं सहाबा खे हटाए छॾियूं क़ुरान बचंदो? क़ुरानी बि हुजो सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह जो, अल्लाहु अकबर। अल्लाह जे नबी जी वफ़ात खां पोइ जंग यमामा लॻी, वॾे तादाद में सहाबा शहीद थी विया, हाफ़िज़ क़ुरान। सैयदना अबू बकर सिद्दीक़ महसूस कयो किथे क़ुरान ज़ाया न थी वञे, छा कयाई, सैयदना ज़ैद बिन साबित जी ड्यूटी लॻायाई, पूरो क़ुरान गॾु कर हिकु जाइ ते। अॻ में अलहदा आयतूं हुयूं, का चमड़े ते लिखियल आहे, वण जे पननि ते लिखियल आहे, अलहदा आयतूं हुयूं। सैयदना ज़ैद बिन साबित चवे थो जेकॾहिं मुंहिंजी ड्यूटी लॻाई वञे हा त हिकिड़ो जबल ऐं थॾारे ॿिए पासे शिफ्ट करियां, इहो कमु आसान हो। पर अबू बकर सिद्दीक़ जेका ड्यूटी लॻाई क़ुरान खे जबह करण जी, इहो कमु उन खां ज़्यादा ॾुखियो। अल्लाह अकबर। अबू बकर सिद्दीक़ हिकिड़े मुसहफ़ जी सूरत में क़ुरान मजीद खे आंदो। सैयदना उस्मान बिन अफ़्फ़ान हिकु किरत ते मुसलमाननि खे मुतफ़िक़ कयो, चवनि था इहो क़ुरान साॻियो कोन्हे। जी ॾिसो हाणे बदबख़्त हिकिड़े हिंदुस्तान जे अंदरि 26 आयतनि ते हमिलो कयो त 26 आयतूं नऊज़ बिल्लाह सहाबा मिलायूं आहिनि, इन्हनि खे कढियो वञे। रब सज़ा छा ॾिनी? ॾिसो अल्लाह जी अज़मत, छा रब्बुल आलमीन सज़ा ॾिनी? उहो बदबख़्त अॼु ठगी जी पूॼा पियो करे, वियो मुर्तद थी, वियो मुर्तद थी, इस्लाम मां ख़ारिज, हिंदू मत खे इख्तियार कयो अथसि, हिते तिलक लॻायो अथसि, हिंदू थियो आहे, नालो बदिलाए छॾी। रब्बुल आलमीन उन माण्हू खे कहिड़ी सज़ा ॾिनी जे बदबख़्त सहाबा ते एतिराज़ कयो, जे क़ुरान मजीद ते एतिराज़ कयो, अॼु इस्लाम मां ख़ारिज थी चुको आहे। दोस्तो सहाबा त उहे आहिनि, अल्लाहु अकबर, जंहिंजे लाइ अल्लाह ताला फरमायो जीअं तव्हां ईमान आंदो आहे ॿिया बि इन तरीक़े सां ईमान आणींदा त हिदायत वारा थींदा।
सहाबा ईमान किया तो अकीदो ॾिसो तौहीद में केॾा पक्का ऐं पुख्ता हुआ, का अकीदे जे अंदर कमज़ोरी हुई। अॼु असां मुसलमान त अकीदे जे मामले ठोकरूं खाऊं पिया, ठोकरूं खाऊं पिया। दरगाहनि जा पुजारी, वणनि जा पुजारी, घोड़नि जा पुजारी, काठनि जा पुजारी, कहिड़ी शइ आहे जंहिंजी असां पूॼा न कई हुजे। सहाबा तो अज़ीम इंसान हुआ। सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह अन्हु हजर अस्वद, उहो पत्थर जेको बैतुल्लाह जी कुंड में लॻल आहे, अची चुमे थो ऐं पोइ छा थो चवे, उन सां ॻाल्हाए थो। सैयदना उमर बिन ख़त्ताब जो इहो अक़ीदो कोन्हे त पत्थर ॿुधे थो या पत्थर खे कन आहिनि, बल्कि जेके बरसां पिछल माण्हू आहिनि तिन खे ॿुधाइण चाहे थो मुंहिंजो अक़ीदो छा आहे। चुमण खां पोइ छा थो चवे, इन्नी लअलमु अन्नका हजरुन ला तनफउ वला तुज़ुरु वलौ ला रअयतु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युक़ब्बिलु मा क़बलतु। बुखारी मुस्लिम जा लफ़्ज़। ऐं पत्थर हजर अस्वद सुञाणा थो, ॼाणा थो तूं हिकु पत्थर आहीं, न नफ़े ॾियण जी ताक़त आहे, न तो में नुक़सान पहुचाइण जी ताक़त आहे। इन करे चुमां थो जो मुंहिंजे महबूब मोहम्मद रसूलुल्लाह सादम तोखे चुमियो आहे, सिर्फ़ इन जे करे। किथे हजर अस्वद सहाबा जो अक़ीदो ऐं किथे असांजो अक़ीदो। कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि खां असीं ॾिजूं था, उन्हनि मां नफ़े जी उम्मीद, नुक़सान जो ख़तरो। सैयदना अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाह अन्हु, ॾिसो अल्लाह जो अज़ीम बानू आहे, प्यारो बानू आहे। अॼु केतिरा मुस्लमान जेके दावा कनि था सैयदना अली सां असांखे मोहबत आहे, यकीनन हूंदी, असांखे शक कोन्हे। पर आउं पुछणु चाहियां थो, छा तव्हांजो अक़ीदो ऐं सैयदना अली बिन अबी तालिब जो अक़ीदो साॻियो आहे? आहे साॻियो अक़ीदो? सैयदना अली बिन अबी तालिब तो उहो आहे जे सॼी ज़िंदगी रब खां सवाइ के ॿिए खे नाहे पुकारियो। तूं त कहिड़नि कहिड़नि खे पुकारी थो। किथे सैयदना अली चयो मूंखे पुकारजो, मुंहिंजी वफ़ात खां पोइ मूंखे सॾिजो। छा सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु करबला जे मैदान में पंहिंजे वालिद खे पुकारियो, पंहिंजे नाने खे पुकारियो? बल्कि सिर्फ़ हिकु अल्लाह खे। सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु करबला जे मैदान में पंहिंजे परवरदिगार खे पुकारियो आहे, न पंहिंजे वालिद खे, न पंहिंजे नाने खे। ऐं सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु, अल्लाहु अकबर, सही मुस्लिम जी हदीस, शिया हज़रात जो किताब अल उसूल मिनल काफ़ी, वसाइल शिया, बिहारुल अनवार, टई किताब मुंहिंजी लाइब्रेरी में मौजूद आहिनि। टिनी जे अंदर रिवायत मौजूद आहे। टिनी किताबनि में पंहिंजे दौरे खिलाफत में पंहिंजे फौजी गवर्नर अबुल हयाज असदी खे मोकिले थो हिकिड़े कम ते, मिशन ते, ड्यूटी ते। उहो कमु कहिड़ो आहे? अबुल हयाज हलियो वञ, जेका ऊंची कबर ॾिसी हुनखे डाहे छॾ, छो त अल्लाह जे नबी जो फरमान आहे, मूंखे प्यारे पैगंबर मूंखे चयो अली वञ, जेका ऊंची कबर ॾिसी हुनखे डाहे बराबर करे छॾ, जेका तस्वीर ॾिसी हुनखे मिटाए छॾ। कंहिंमें जुरत जो इनकार करे? आहे कंहिंमें जुरत जो चवे त सही मुस्लिम में हदीस कोन्हे, या चवे त डॉक्टर साहब हदीस ज़ईफ़ आहे? आहे कंहिंमें जुरत? सही सरद सां सही मुस्लिम जे अंदर, शिया जे किताब अल उसूल मिनल काफ़ी जे अंदर, बिहारुल अनवार जे अंदर, वसाइल शिया जे अंदर, सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु ऊंचियूं कबरूं डाहण वारो, तव्हीं त ठाहिण वारा आहियो। तव्हांजो कहिड़ो तालुक? अहल हदीस सैयदना अली जा हक़ीक़ी मुहिब आहिनि। असां मोहबत करण वारा आहियूं, छो त असां उहो अक़ीदो अपनायो आहे जेको सैयदना अली बिन अबी तालिब जो अक़ीदो, जेको अक़ीदो सैयदना अली बिन अबी तालिब जो। हत्ता के तव्हां ॾिसो हिननि जो ई किताब आहे तारीख़ याकूबी, उन जे अंदर वाक़ियो आणे थो अल्लामा याकूबी त 9 ज़िलहिज जी तारीख़ आहे, मैदान अरफात आहे, सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु हज करण आयो आहे, मैदान अरफात के अंदर मौजूद आहे। यौम अरफा 9 तारीख़ ज़िलहिजा दी, तेसि ताईं ॾिसे त हिकिड़ो माण्हू पिनंदो अचे, पिनंदो अचे, पिने पियो, पिनंदे पिनंदे आयो सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु जे साम्हूं ऐं चई साईं मूंखे कुझु ॾियो। अल्लाहु अकबर। सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु छा चयो, छा जवाब ॾिनई कि वहक तसलो तसलो फी हादिल यौम गैर अल्लाह। अॼो के ॾींहुं बि तो अल्लाह खे छॾे ॿियनि खां सुवाल थो करी, गैर अल्लाह खां सुवाल थो करी। अॼु बि तूं रब खे छॾे गैर अल्लाह खां सुवाल थो करी, मूंखां सुवाल थो करी।
अल्लाह अकबर। सैयदना अली इब्न अबी तालिब रब जो रस्तो ॾेखारियो, रब जो दरवाज़ो माण्हुनि खे ॾिसियो। सुवाल करणो आहे हिकिड़े अल्लाह खां सुवाल करियो। सभु सहाबा जेके बि हुआ तव्हां ॾिसो अक़ीदे जे मामले में केॾा ठोस हुआ। सैयदना अब्दुल्लाह बिन उमर जे बारे में मुसन्नफ अब्दुल रज़ाक जे अंदरि रिवायत अचे थी। तौहीद केतिरे क़दर ज़हन में वेठल हुई। ॾिसे त हिकिड़ो माण्हू तकरीर पियो करे, ख़ुतबो पियो ॾे, पर पंहिंजो पूरो हथ पियो खणे, सभु आङुरियूं खोलियो बीठो आहे। सैयदना अब्दुल्लाह बिन उमर खे चयो अशिर बि असबैन वाहिदतिन, अल्लाह जा बाना हिकिड़ी आंगुर सां इशारो कर, छो त अल्लाह बि हिकु आहे, रब बि हिकु आहे। माना तौहीद एतिरे क़दर ज़हन में वेठल आहे। हिकु आंगुर सां इशारो कर, अल्लाह अकेलो आहे, अल्लाह हिकु आहे। सैयदना अब्दुल्लाह बिन उमर मुसन्निफ अब्दुल रज़ाक ने रिवायत मौजूद आहे। ऐं तव्हां ॾिसो हाणे जी दोस्त ऐलान कयो सहाबा केतिरे क़दर अल्लाह जे नबी जी पैरवी कंदा हुआ। मोहब्बत जो मयार पैरवी आहे। असांजा केतिरा मुस्लमान भाइर आहिनि, मोहब्बत कनि था, मञूं था, लेकिन पैरवी कोन्हे। पैगंबर जी सुन्नत साम्हूं आई, मज़ाक उॾाईंदा, मस्करियूं कंदा, ठठोरियूं कंदा, चथरूं कंदा, बल्कि बाज़ औक़ात नाराज़ थींदा आहिनि, कावड़जी पवंदा आहिनि। छा सहाबा जो तरीक़ो इहो हो? सहाबा अल्लाह जे नबी जी हू बहू पैरवी कंदा हुआ, मुकम्मल पैरवी जी। हदीस मुस्नद अहमद जे अंदरि आहे। हिकिड़ो माण्हू हली आयो सैयदना अब्दुल्लाह बिन उमर वटि, अची सुवाल कई अब्दुल्लाह मूंखे हिकिड़ो जवाबु ॾे, मूं सॼो क़ुरान पढ़ियो आहे, क़ुरान जे अंदरि सलात हज़र जो ज़िक्र आहे, सलात ख़ौफ़ जो ज़िक्र आहे। इन्ना नजिदु सलात अल हज़र व सलात अल ख़ौफ़ फिल क़ुरान वला नजिदु सलात सफ़र फिल क़ुरान। पर अब्दुल्लाह जॾहिं सफ़र में वञूं था असीं ॿ रकात पढ़ंदा आहियूं, निमाज़ कसर कंदा आहियूं, इन जो ज़िक्र मूं क़ुरान में किथे कोन पढ़ियो आहे। सलात हज़र आहे, सलात ख़ौफ़ जो ज़िक्र आहे क़ुरान में, लेकिन सलात सफ़र जो कोन्हे। पोइ छाजे करे असीं सफ़र में नमाज़ अधु करे पढ़ूं था, कसर करे पढ़ूं था? हाणे सैयदना अब्दुल्लाह बिन उमर जो जवाब दो, छा तो जवाब ॾे? यब्ना अखी इन्नल्लाह बास इलैना मुहम्मदन इन्ना ला नअलमु शैअन इन्नमा नफलो कमा रअयना यफल। भाइटिया, अल्लाह ताला असाना अल्लाह जे नबी के पंहिंजो पैगंबर बणाए मोकिलियो। असीं का बि शइ नथा ॼाणूं, असां उहो ई कमु कयूं था जी अल्लाह जे नबी खे कंदे ॾिठोसीं। पैगंबर सफ़र जे अंदरि नमाज़ कसर कई आहे, असां बि कसर करियूं था, जेतोणीकि क़ुरान में कोन्हे। ही सहाबा जी पैरवी, इहो साॻियो अब्दुल्लाह बिन उमर। अल्लाह जे नबी जी हदीस आहे अल बय्यान बिल खियार मा लम यतफरका। जॾहिं ॿ ॼणा सौदो कनि था, हिकिड़ो विकिणण वारो आहे, ॿियो ख़रीद करण वारो आहे, पाण सुगरा फरमाइनि था जेसि ताईं उन जाइ ते मौजूद आहिनि सौदे खे कैंसिल करे सघनि था। पर जॾहिं हिक ॿिए खां धार थी विया, जिस्मानी तौर ते अलॻि थी विया, जा सौदे खे कैंसिल करण जो इख्तियार ख़तम थी वियो। हाणे अब्दुल्लाह बिन उमर छा कंदो हो? अल्लाह अकबर। पैगंबर जी हदीस ते अमल करण जो तरीक़ो ॾिसो। बाज़ माण्हुनि एतिराज़ कयो, ऐं नालो कोन थो वठां, उन्हनि हिन हदीस खे रद्द कयो आहे, उन्हनि हिन हदीस खे रद्द कयो आहे। बहानो कहिड़ो बनायो अथनि त बाबा मूंखे ॿुधायो, जेकॾहिं को माण्हू ॿेड़ी में सौदो तय करे त पोइ केॾांहुं वेंदो? माना हदीस क़ाबिल अमल आहे ई कोन्हे। छा था चवनि? हदीस क़ाबिल अमल कोन्हे। छो? ॿ ॼणा जेकॾहिं ॿेड़ी जे अंदरि आहिनि, दरिया में आहिनि, समुंड में आहिनि, हाणे कीअं धार थींदा? माना हदीस ते अमल कोन कबो। अल्लाह अकबर। हालांकि हिन जी जहालत आहे। ॿेड़ी जे अंदरि बि अमल थी सघे थो, छो नथो थी सघे? भई ॿेड़ी घटि में घटि 15-20 फुट त हूंदी न, डिघी एतिरी त हूंदी न। सौदो तय करे चंद बिखो हिक ॿिए खां दूर थी वञो, अलॻि थी विया, जा सौदो पको थी वञो। ऐं बुखारी जी रिवायत आहे अब्दुल्लाह बिन उमर छा कंदो? ही दलील आहे ऐं हिन जे रद जे अंदरि। अब्दुल्लाह बिन उमर जॾहिं सौदो तय कंदो के माण्हू सां, सौदो तय करे चंद विखूं इरादतन बिना के कम जे अॻिते हलियो वेंदो, अॻिते वञी वरी पोइ ते मोटंदो। छाजे लाइ? सौदो पको थी वञे, सौदो पको थी वञे, असां हिक ॿिए खां धार थी वञूं। सहाबा हदीस जो मक़सद सम्झो, मफ़हूम सम्झो, पर अफ़सोस पंहिंजो पाण खे मुसलमान चवराइण वारा अल्लाह जे नबी जी इन हदीस ते अॼु ताईं एतिराज़ कंदा आहिनि। ही सहाबा जो अमल आहे। इहो साॻियो अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह अन्हु, सही मुस्लिम जी हदीस आहे,
एक दफ़े अचे तो सैयदना साद बिन अबी वक्कास रज़ी अल्लाह अन्हु वटि ॾिसे त साद बिन अबी वक्कास रज़ी अल्लाह अन्हु वुज़ू करे, वुज़ू कंदे चमड़े जा मोज़ा पातल आहिनि, उन्हनि ते मसह करे थो, मख करे थो। अब्दुल्लाह बिन उमर पुछियो साद बिन अबी वक्कास खां, छाजे करे मख करी थो, मसह छो थो करी? साद बिन अबी वक्कास रज़ी अल्लाह अन्हु फरमायो, मूं अल्लाह जे नबी खे मोज़न ते मसह कंदे ॾिठो, इन जे करे करियां थो। अब्दुल्लाह बिन उमर उतां उथियो, आयो पंहिंजे पीउ उमर बिन ख़त्ताब वटि, सही मुस्लिम जा लफ़्ज़, ऐं अची चए त बाबा मूं साद बिन अबी वक्कास रज़ी अल्लाह अन्हु खे मोज़न ते मसह कंदे ॾिठो। पुछियो मां छो थो करी? चयाई त अल्लाह जे नबी खे मूं कंदे ॾिठो, तंहिंजे करे करे रहियो आहियां। बाबा तव्हांजो छा ख़्यालु आहे? हाणे सैयदना उमर बिन ख़त्ताब जो जवाबु ॿुधो, इहा मोमिन जो जवाबु। पैगंबर जी पैरवी कीअं थींदी आहे, सहाबा खां सिखो। चवे तो पुट यादि रख, इज़ा हदसक सादुन शयअन अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फला तसल अनो गैरहु। जॾहिं अब्दुल्ला ऐं मुंहिंजा पुट तूं साद बिन अबी वक्कास खां का ॻाल्हि माना उन खां जेको ॿुधी या पुछी, जॾहिं साद बिन अबी वक्कास तोखे का हदीस ॿुधाए, साद बिन अबी वक्कास का ॻाल्हि तोखे ॿुधाए पैगंबर जे हवाले सां, का हदीस ॿुधाए, जॾहिं हदीस ॿुधाए उन खां पोइ अब्दुल्ला के ॿिए खां पुछण जी ज़रूरत ई कोन्हे, ॿिए खां सुवाल करण जी ज़रूरत ई न आहे, छो त हुन हदीस बयान कई आहे। साद बिन अबी वक्कास तोखे ॿिए खां मालूम करण जी ज़रूरत ई न आहे। ही साहब आहे। ऐं ॿिए तरफ़ अॼु ताईं मौलवी विढ़ंदा अचनि, अदा जोराबनि ते मसह कोन थींदो, जोराबनि ते मसह कोन थींदो। अल्लाह जा बाना ख़ुदा त वॾा दावा था करियो त साहबा ज़िंदाबाद, साहबा जो तरीक़ो ज़िंदाबाद, साहबा जी पैरवी करणी आहे। अॼु तोखे ॿुधायां साहबा जो इजमा आहे त जोराबनि ते बि मसह थी सघे थो। सैयदना अली बिन अबी तालिब, ॿिया बि केतिरा ई साहबा, हत्ता कि इमाम इब्न हज़म, इमाम इब्न कुदामा, ये चवनि था साहबा जो इजमा आहे त जोराबनि ते मसह थी सघे। मूंखे ॿुधायो जॾहिं साहबा सभु जा सभु कनि पिया जोराबनि ते मसह, तोखे तकलीफ़ छा जी आहे? छो तो एतिराज़ करी? वरी शर्त लॻाया विया, अहिड़ा जोराब जेके 3 मैल हली सघे। केरु तोखे शर्त ॿुधाए? छा अल्लाह जे नबी ॿुधायो या के साहबी ॿुधायो? बल्कि ॿुधाईंदो न, हिकिड़ी हदीस जे अंदरि इशारो मिले थो, अल्लाह जे नबी साहबा खे हुक्म कयो, सफ़र में आहिनि तव्हां तसाखीन ते बि मसह करे सघो था। तसाखीन छा खे चइबो आहे अरबी ज़बान में? अरबी लुगत लिखनि था तसाखीन जी हिकिड़ी माना इहा बि आहे, चमड़े जा बोज़ा, हिकु माना इहा बि आहे, ऐं ॿी माना आहे तसाखीन जी हर उहा शइ जेका पेरनि खे गरम रखे ऐं पेरनि खे ढके। ऐं पुछां थो, जेके उन जा जोराब आहिनि, छा पेरनि खे गरम कोन था रखनि? छा पेरनि खे ढकीनि कोन था? ये पेरनि खे गरम रखनि था, पेरनि खे ढकीनि था। तसाखीन जे अंदरि ये जोराब बि शामिल आहिनि। साहबा ॾिसो अमल कीअं कयो। इहो साॻियो अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह अन्हु, अल्लाहु अकबर, रिवायत पेश कंदो हलां। छा साहबा जो अमल हो? इमाम बुखारी अल अदबुल, बल्कि जुज़ रफ़ल यदैन जे अंदरि हदीस रिवायत आंदी त जंहिं माण्हू खे ॾिसंदो निमाज़ पढ़े पियो पर रुकू में वेंदे, रुकू खां उथंदे रफ़ल यदैन नथो करे, रमाओ बिलासा, पथरियूं खणी ज़मीन तां हणंदो। जॾहिं इहा रिवायत पेश कयमि, केतिरनि माण्हुनि मूं ते हमला कया। सही हिकु हदीस अंदरि लफ़्ज़ बि आहिनि त जॾहिं बि माना अब्दुल्लाह बिन उमर जो कुझु माना झुकंदो हो या उथंदो हो त रफ़ल यदैन कंदो हो। हदीस लफ़्ज़ इहे, ऐं तव्हां चओ था रुकू में वञण वक़्तु, रुकू खां उथण वक़्तु। अल्लाह जा बाना उसूल हिकिड़ो आहे, हिकु हदीस ॿी हदीस जी तफ़सीर आहे, हिकु हदीस ॿी हदीस जी तशरीह आहे। हिकु हदीस में अचे थो जॾहिं बि झुकंदो हो या उथंदो हो। हाणे उन में झुकण में त सजदे वारो झुकण बची वियो, लेकिन ॿी हदीस तशरीह करे थी अब्दुल्लाह बिन उमर जे बारे में त जॾहिं रुकू में वञे, रुकू जे लाइ झुके ऐं रुकू खां उथे त उनखे रफ़ल यदैन करणी आहे। अब्दुल्लाह बिन उमर उन माण्हू खे पथरियूं हयूं जे रुकू में वञण वक़्तु रफ़ल यदैन न कई, रुकू खां उथण वक़्तु रफ़ल यदैन न कई। सही सनद सां हदीस मौजूद आहे, सही सनद सां। वरी तव्हां ॾिसो साहबा जो अमल, अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह अन्हुमा, अज़ीम सहाबी आहे,
उन जे बारे में अचे थो हिकिड़ो माण्हू हली आयो अची सुवाल कयई अब्दुल्ला जेकॾहिं के माण्हू जूं आङुरियूं ज़ाया थी वञनि मिसाल जहिड़ो थिए को माण्हू तव्हांखे धकु हणे तव्हां जूं आङुरियूं ज़ाया थी वञनि आङुरियुनि जी दियत छा आहे जी बाबा 5 आङुरियूं आहिनि 5 ई आङुरियूं जेकॾहिं ज़ाया थी वञनि 50 उठ दियत आहे हर आङुर जी दियत 10 उठ अल्लाह अकबर इन मां इस्लाम जो कानून उन जी अहमियत जो अंदाज़ो लॻायो अॼु हिकिड़ो उठ बि तक़रीबन 2-2.5 लख रुपया सुठो उठ 2 लख रुपया या 2.5 लख रुपया वही गौर करियो हिकु आङुर जी दियत 10 उठ घणी रक़म थी अल्लाह अकबर 20 लख खां मथे 20 लख खां मथे इहा इस्लाम जे अंदरि इंसानी जान जी अहमियत उन माण्हू छा चयो अब्दुल्ला तव्हां चओ था हर आङुर जी दियत 10 उठ ऐं सैयदना उमर बिन ख़त्ताब चवंदो हो त 5 आङुरियुनि जी दियत आहे 50 उठ पर अलॻि अलॻि आहे आंगूठे जी दियत 15 उठ शादी वारी आङुर जी दियत 10 उठ विच वारी आङुर जी दियत 10 उठ ही जेका आङुर जंहिंमें मुंडी पाइबी आहे रिंग फिंगर इन जी दियत 9 उठ ऐं चीच जी दियत 6 उठ टोटल 50 उठ थिया पर अलॻि अलॻि उमर फारूक ईअं चवंदो तव्हां चओ था हर आङुर जी दियत 10 उठ आहे हाणे जवाब ॿुधो अब्दुल्ला बिन अब्बास जो रहम अल्लाह उमर कौल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहक्कु ऐं युत्तबा मिन कौल उमर सेना उमर ते तनकीद कोन कयाई घटि वधि कोन ॻाल्हाई बल्कि चई त अल्लाह जो रहमत हुजनि उमर बिन ख़त्ताब ते अल्लाह जो रहमतूं हुजनि पर नबी जो फरमान वधीक हक़दार आहे जो उनखे वरितो वञे ऐं उनजे मुक़ाबले में सैयदना उमर जे कौल खे छॾियो वञे छो त असां कलमो कंहिंजो पढ़ियो आहे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हीअ इंसाफ़ आहे पैगंबर जो फरमान अची वियो मुक़ाबले में केर बि हुजे उन जी ॻाल्हि खे रद्द करे छॾींदा हुआ हता के पीउ छो न हुजे पुट छो न हुजे तव्हां ॾिसो ॿियो मिसाल साॻियो अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह अन्हु सही बुखारी जी रिवायत आहे आयो आहे नमाज़ जनाज़ा पढ़ाइण सूरे फातिहा जहरन पढ़े थो जॾहिं नमाज़ ख़त्म थी माण्हुनि खे चए ख़बर अथो मूं सूरे फातिहा छो पढ़ी आहे लितालमु अन्ना सुन्नतुन जीअं तव्हांखे ख़बर पइजी वञे त जनाज़े नमाज़ में सूरे फातिहा पढ़णु प्यारे पैगंबर जी सुन्नत आहे अॼु ताईं अमल आहे सिवा अहल हदीस जे आहे अमल वाज़े हदीस मौजूद आहे अब्दुल्ला बिन अब्बास इन खे सुन्नत चवे थो ऐं ॾिसो जॾहिं पैगंबर जी सुन्नत खां माण्हू परे थिया रब सदा कहिड़ी ॾिनी वॼो नमाज़ जनाज़ा जे अंदरि जाइज़ो वठो 30 सेकंड या 40 सेकंड नमाज़ जनाज़ा छा मैयत लाइ मौलवी दुआ घुरी जेको मैयत साम्हूं पियल आहे मौलवी छा दुआ घुरी हूंदी 30 सेकंड या 40 सेकंड मूं हिकु दफ़े चैलेंज कयो त वञी नमाज़ जनाज़ा जो जाइज़ो वठो मूंखे हिकिड़े दोस्त ॿुधायो साईं असांजो हिकिड़ो माइट गुज़ारियो कराची में आउं उते बीठल हुजां नमाज़ जनाज़ा पढ़ी पई वञे मूंखे फौरन तव्हांजी ॻाल्हि यादि अची वई त अॼु आउं चेक कंदुसि त घणो टाइम मौलवी वठे थो चईं यकीन करियो मौलवी अल्लाह अकबर जी नमाज़ शुरू कई 40 सेकंड थिया नमाज़ जनाज़ा ख़त्म छा दुआ पढ़ी हूंदी अहल हदीसो तव्हां बि केॾा ख़ुशनसीब आहियो जॾहिं अव्हां जो मौत थिए थो अव्हां जी नमाज़ जनाज़ा जे अंदरि 5-5 6 दुआऊं पढ़ियूं थी वञनि 10 मिंट नमाज़ जनाज़ा हले थी अल्लाह अकबर हाणे बदीन जे अंदरि वाक़ियो पेश आयो असांजे जमाती दोस्त जी वालिदा गुज़ारे वई मोहतरम असांजो दोस्त आहे थर सां तालुक़ रखंदड़ मौलाना शौक़ समय जो साहब आयो नमाज़ जनाज़ा पढ़ायाई ऊंचे आवाज़ सां बुलंद आवाज़ सां 5-6 दुआऊं पढ़ियाई मूंखे दोस्त अॼु मूंखे ॿुधा डॉक्टर साहब अहिड़ा माण्हू बरेलवी असां ॾिठा जिन चयो त नमाज़ जनाज़ा ज़िंदगी में पहिरियों दफ़ो असां हीअ ॾिठी आहे हीअ नमाज़ जनाज़ा बरेलवी हज़रात चवनि पिया पंहिंजी ज़बान सां अहल हदीस उलमा जेके नमाज़ जनाज़ा पढ़ाइनि था अंदाज़ो लॻायो पैगंबर जी सुन्नत मुताबिक़ हिते अॼु ताईं सूरे फातिहा सां दुश्मनी लेकिन कुझु उलमा चई विया हिननि जा हक़ चवण वारा मुफ्ती तकी उस्मानी साहब जेको कराची में जेरो वेठो आहे इनामुल बारी चौथों जिल्द सही बुखारी जो इहा हदीस हाणे चवे थो असांजे हनफी हज़रात इन हदीस खे रद्द कयो आहे बहाना बनाया आहिनि चवे थो ये सब तावीलूं कमज़ोर आहिनि नमाज़ जनाज़ा जे अंदरि सूरे फातिहा पढ़णु सुन्नत आहे मुफ्ती तकी उस्मानी ऐं पुराणो हिननि जो आलिम जंहिंजो नालो काज़ी सनाउल्लाह पानीपती
उन जो आहे वसियतनामो फारसी ज़बान में माना बुद्ध में हो उन जे अंदरि लिखे थो जॾहिं मरी वञा मुंहिंजी नमाज़ जनाज़ा जे अंदरि सूरे फातिहा पढ़ी वञे। हीअ हनफ़ी आलिम थी वियो। हक़ चवण वारा चई विया सहाबी नमाज़ जनाज़ा जे अंदरि सूरे फातिहा पढ़ी चवे थो अल्लाह जे नबी जी सुन्नत आहे। अॼु ताईं मुस्लमान अमल करण लाइ तयार कोन्हे। दोस्तो सहाबा जी सीरत तव्हां ॾिसो न, ख़ातून जी सीरत पेश करियां। औरतूं केतिरे क़दुरु अल्लाह जे नबी जी पैरवी कंदियूं हुयूं। हिकिड़ी औरत जो नालो उम्मे दरदा रज़ी अल्लाह अन्हा, मुड़ुस गुज़ारे वियो अबू दरदा। उन ज़माने जे अंदरि ही पाण वारी रीतूं रस्मूं कोन हूंदियूं हुयूं त मुड़ुस गुज़ारे वञे नौजवान छोकिरी उनखे विहारे छॾींदा आहिनि, वरी निकाह कोन कराईंदा आहिनि। इहो ज़ुल्म आहे न्याणी सां, ज़ुल्म आहे न्याणी सां। 25 सालनि जी 18 सालनि जी 20 सालनि जी मुड़ुस गुज़ारे वियो, बेवा थी वई, सॼी ज़िंदगी उनखे घर में विहारे वेठा हूंदा। अल्लाह जा मानो ज़ुल्म आहे। बुरायूं इन जे करे पैदा थीनि थियूं। ही हिंदू मत जो तरीक़ो आहे जिते मुड़ुस मरी वञे सॼी ज़िंदगी औरत वेठी हूंदी आहे, भले बुरायूं करे पर शादी न करे। उम्मे दरदा घरवारो गुज़ारे वियो, सैयदना अमीर मुआविया रज़ी अल्लाह अन्हु निकाह जो पैगाम मोकिलियो, आउं तव्हां सां शादी करणु चाहियां थो। उन ज़माने में बेवा औरत हुजे, तलाक याफ़्ता हुजे, निकाह कंदे माण्हू हबक महसूस कोन कंदा हुआ। निकाह जो पैगाम मोकिलिया पर उम्मे दरदा इनकार करे छॾियो। छो इनकार कयई? कि अल्लाह जे नबी जो फरमान आहे अल मरअतु लि आख़िरि अज़वाजिहा। मूं प्यारे पैगंबर खां ॿुधो त जेकॾहिं के औरत दुनिया में बिल फर्द ब निकाह कया ऐं ॿई मुड़ुस बि जन्नत में पए था ऐं पाण बि जन्नत में पए थी, पाण बि जन्नती आहे, ॿई मुड़ुस बि जन्नती आहे। हाणे जन्नत में कंहिंजी घरवारी थींदी? अल्लाह जी नबी फरमान आहे जंहिंसां दुनिया में आख़िर में निकाह कयई। अल मरअतु लि आख़िरि अज़वाजिहा, जंहिंसां दुनिया में आख़िर में निकाह कयई। पोइ छा चयई? वलस्तु उरीदु बि अबी दरदा बदला, ऐं नथी चाहियां जन्नत में अबू दरदा खां सवाइ मुंहिंजो को ॿियो घरवारो थिए, तंहिंजे करे ज़िंदगी भर हाणे ॿियो निकाह कोन कंदुसि। अल्लाह अकबर। घरवारी सां मोहब्बत ऐं प्यारे पैगंबर जे फरमान ते ईमान। हीअ न ख़वातीन, ही साहबा जो किरदार। आख़िरी वाक़ियो बयान करे पे तक़रीर ख़त्म कंदुसि, जो टाइम काफ़ी थिए पियो। साहबा कहिड़े तरीक़े सां अल्लाह जे प्यारे पैगंबर जी पैरवी कंदा हुआ। सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह जे बारे में चए थो, आयो कूफे जे शहर में, सही मुस्लिम जी हदीस आहे, जुमे नमाज़ पढ़ायाई ऐं जुमे नमाज़ जे अंदरि सूरह जुमा ऐं सूरह मुनाफ़िकून जी तिलावत कयई। 2 रकातनि में सूरह जुमा ऐं सूरह मुनाफ़िकून जी तिलावत कई। जी नमाज़ खां फारिग थियो, हिकिड़ो माण्हू अॻिते वधियो, कि अबू हुरैरा अॼु तो असांखे सैयदना अली बिन मुर्तज़ा जो दौर यादि ॾियारे छॾियो। जॾहिं अली बिन मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु ख़लीफ़ो हूंदो तॾहिं जुमे जे ॾींहुं नमाज़ जुमा जे अंदरि इहे ॿई सूरतूं पढ़ंदो हो। सैयदना अबू हुरैरा छा चयो? कि लक़द समिअतु रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़रउ बिहिमा यौमल जुमुअते। मूं इन करे कोन पढ़ियूं इहे ॿ सूरतूं जो सैयदना अली पढ़ंदो हो, इन करे पढ़ियूं अथमि जो मुंहिंजो प्यारो पैगंबर जुमे जी नमाज़ में इहे ॿई सूरतूं पढ़ंदो। ये साहबा जी सीरत आहे दोस्तों। कहिड़े तरीक़े सां उन्हनि अल्लाह जे नबी जी पैरवी कई। अॼु ज़रूरत आहे उन तरीक़े खे अपनायो वञे। यकीन ॼाणो प्यारे पैगंबर जी पैरवी खां सवाइ ॿी का वाह कोन्हे, कामयाबी जो ॿियो को बि रस्तो कोन्हे। जेकॾहिं चाहियो था जन्नत में पहुची वञूं ऐं सिरात मुस्तक़ीम ते गामज़न रहूं, उनजो हिकिड़ो ई तरीक़ो आहे, हिकिड़ो ई रस्तो आहे। उहो रस्तो कंहिंजो आहे? मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह जे नबी जी पैरवी, इन में असांजी लजात आहे, इन में असांजो छुटकारो आहे। अल्लाह ताला खां दुआ घुरां थो रब्बुल आलमीन असां सभिनी खे प्यारे पैगंबर जी इत्तबा जी तौफ़ीक़ अता फरमाए। अॼो कोई प्रोग्राम असांजे मोहतरम दोस्तनि एतमाम कयो आहे, साईं मुला बख्श साहिबु ऐं असांजो प्यारो दोस्त साईं वली मोहम्मद साहिबु। अल्लाह ताला सभिनी दोस्त जज़ाए ख़ैर अता फरमाए। तव्हां दोस्त परे परे खां हली आया आहियो, अञा ताईं हिते मौजूदु आहियो। वरी बि गुज़ारिश कंदसि सभु दोस्त जेसि ताईं जलसो पूरो थिए तेसि ताईं मौजूदु रहनि। अल्लाह ताला पाण सभिनी जो हिते अचणु वेहणु ॿुधणु ऐं ॿुधाइणु क़बूल फरमाए। वाख़िरो दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।